प्यारो प्यारो नाम सेरो मुंडे माई आए जरा। अन केळू जरा संदेन। 14 दनेरो युद्ध लागन। वा, वा, वा। कतरा दनेरो युद्ध? 14 दनेरो। रामेन वनवास कतरा दनेरो? 14 दन। 14 वर्ष। हा? हा। जरासंधेर युद्ध। 14 दन चालो महाराज। का बढाय कोनी? हा, देखनी काई कारण रवना। 14 चौघडारो। हा, राज्य। केन? हा। रावणेन। हा, राजा रावणेन। 15 का हुये कोनी? को? रामपुरे में काय आहे उसको अभी 14-15? हाव रे। हा, हा। खेळ खेळ। हा, हा। धन केळू जरासंधेन। 14 दनेरो युद्ध लागन। प्रेमेरो प्याला ओना। नाम सेरे मुंडे माई आए जरा। हा। 13 दन। पुरे वेगे। केन केन? हा। भीमेन आणि जरासंधेन। भीमेन आणि जरासंधेन। युद्ध चालरोच। हावा। कोई कमी छेनी रे दुसरेन। कुण नानो कुण रे बलवान। एकमेका केवाई ओना। प्यारो प्यारो नाम सेरे मुंडे माई आए रा। जरासंध वटान भीमेन पटक। हा, भीम वटान जरासंधेन पटक। 13 दन चलगे। हा, हा, हा। पण युद्ध रातुणा कोनी र। हा, दाड दाड र, रातुणा बंद र। दन निकळ्यायो। युद्ध चालू। दन आतमगो। युद्ध बंद र महाराज। बंद र। हावा। जसो काही एखादी वावडी फोडाचा हावा। आवाज होच। हा। जू जर वीर एकेन एक पटको, हा। तो धरदीन मात्रम हायब्रेशन आव, हायब्रेशन। What is mean by hybration? हाव नी। इंग्लिश फक्त एक झिलकरी नाव तारे मोत्यान। हे LLB MLS महाराज। हा? हावा। जन? हा। 13 दन चलगे। हावा। वी प्रभाती रे उपोरेन। मैदानी वीर उतरन। कृष्ण केरो मनायो देना। प्यारो प्यारो नाम सेरे मुंडे माई आए जरा। हे भगवान। जना 14वे दन कृष्ण भगवान केरोच वेरोच तो कु वेरोच? हावनी। अतरी वेळ का लागरी छ? का लागे? मग युद्ध तो देखू का लागो। हावनी। कुण वीर छ? हा। जना वो टाइमेन। हावा। वो टाइमेन। काय गो? जरासिंध भीमेन वेट मारो। भीम मारो धरणीन पडो। वा, वा, वा। एक जरासंध वटान भीमेन पटक नाको छ। वा, वा, वा। आणि भीमेर हा। वो टाइमेन हा। गज कोणी, वो जो धूड छ, हा। वो जो मैदान धूड छ, हा वा। हाव नाके मुंडेर माई जारी छ। जारी छ। जना हा। भीमेन हा, कोडो रिसाई, हा। रिसाई। आई। जसो उठो। हा। आणि हा। जरासंधेन हा। पटको। पटको। पटकते बरोबर। हा। हेट जमीन लोळा नाकोच। हावा। आणि एक तिरकी नजरेती हा। कज कोणी वो श्रीकृष्ण। हा। श्रीकृष्णेन देखरो, श्रीकृष्णेन। हा? हावा। कृष्णेन देखते बरोबर। हावा। कृष्ण इशारो कररोच। हा, हा, हा। हे भीम। हा, हानू हे भीम। हानू मर्याळो छे कलागो। हानू मर्याळो छे। इशारे कररोच, इशारे। हावा। शाने को हा, इशारा काफी कलागो। शाने को इशारा काफी। काफी इशारा, जे साणो मनक्या छ। हावनी। पण इशारो काफी रेच। वा, वा, वा। जना भीम देखरो जना कृष्ण भगवान काई कीदो? हा। एक काडी लीदो। लीदो। एक काडी लीदो। काडी लीदो। हा। आणि हातेम काडी लेन भीमे सामू दकाडरोच। हा। काडीन चिरो। हा। काढी ना। चिरो। चिरो। हा। आणि जमळ बाजू। डावी वडी फेको। डाव बाजू। जमळी वडी फेको। वरे अंग भीम चिरा। हा, हा। पण सेमच फेक द। बाजू बदलायनी, हा। बाजू। बदलायनी। यूं लड़े का कूं लड़े। हा। यूं लड़े का कूं लड़े। यूं लड़े का यूं लड़े। अरे बाजू मारो यूं लड़े। हाते माई काढी लेन लागो राती रे ना। हाते काढी लेन लागो राती रे ना। दोई बाजू देखवन लागो दखाळे ना। दोई बाजू इशारे ती लागो दखाळे ना। दोई बाजू इशारे ती लागो दखाळे ना। दोई बाजू इशारे ती लागो दखाळे ना। बोला, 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 बोला। दकाळते खमत। हा। भीम काई किदो? हा वा। एक टांग टांगेप मेल दिनो। वा, वा। हा? हा। अन वो जरासंधेन का जको चिरेन लागो। हा वा। चिर नाकोच। वा। का? हा। आदो आदो भाग रे। हाव नी। हा। आदो आदो जुट मेलो तो महाराज। जुट मेलो तो। हा वा। अन ओम गमत आस रे। हा। जेन क्षणोक्षणी का छ नी। हा वा। अन दूध केरो पीदो तो? हा, गुण्य सुंदरीरो पीदो तो महाराज। हा। अन एक याडीरो छोरा दूध पी मेल तो शिव भक्त रे। हा वा। करताळीनु छोरा चिरारो कोनी। हा। अन चिरन फेकते बरोबर जरासंध मरगो, जरासंध। मरे। हा। जना। हा। जन जरासंधेर बीर काचा। हा वा। जरासंधेर बीर काचा। बीर काचा। हा। अन उ छोरी रोरी छ, उ छोरी। रोरी छ। केरे भरोसे छोड़ देन पति मारो गो, चरे टांडो सुनो कर चालो। हा। ए भाई, केरे भरोसे मना छोड़ चालो, पति चालो। Hello, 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 hello. केर भरोसे पति मन छोड़ चालो। हा, हा, हा। छोड़ चालो पण टांडो सुनो कर चालो। कोनी? हावा नी। अब चले गो। हावा। चले गो जना काई कमी रोवच? हावा नी महाराज। हा। हा। बाई मनक्या। हा। बाप रे। काय गो? घणो रो रे। हाव काई? अरे कळजो फुट जू रोवस। हावा नी। हा। हावा। न वेळू। हा। पण कती कती देख रे चा। हावा। हा। हा। मालकेर जीवे पाय तो खावस। हावा नी। हावा नी। आणि एटीएम छ कच। हा, हा। कोरेर गाडी कसेन जावच कच। हा, एटीएम। क्या आइटम है यार। हा, हा। ये क्या, अरे काई कच रे ये। हावा। हा। खेतेम वाग जू वागणो। वागणो, वागणो। घरे रेवण जूच वागणो। वागणो नी। काटा पिन। हा, हा। सेंट। हा, हा। कसेन चाय तमेन डेकोरेशन। हाव नी। कोण काकोनी गाडी पे ले जाऊ। हाव नी। घरे रजू रेणो। हाव नी। मस्त रेणो। रजू खाणो। हावा। बराबर। जा, जा। हा। हा? गाडी जावो जको जावो। हा। सेंट मारन जावो। हा। कोर जावो तर म्हणे। हा। पछ लोक आयटम केनी तो काई। हा नी महाराज। हा। विचार करेर गरज छ। हा। कारण हे भजनेर सारांश रूपे हमारो भेनोई भगवानजी जाधव शवापूर वंदूर सामती 21 रुपया। हा, उत्तम भाऊ जाधव, हमार भगवान भेनोईरो भाई मोटो बंधुराज, वंदूर सामती सुद्धा 21 रुपया छ। वंदुरोई केळो खरोच छ। हा। बाई मनक्या जो कोणी, हा, डेकोरेशन करन जाणू कोनी कस। हा, हिसाबेती जाणू केरच। हिशोबेत जाणू। हा नी। जाणू तो जाणू, पेलो बोटी लिधी कस। उदे। हा, हा? एवढी भाजीपाला समजा का कोनी रखे महाराज? अरे बाई मनक्या हाटेन गी तो संसारे सारू काई लेणो? हाव नी महाराज। हा। चल। जायचं। पण गमत अशी वेगी। हा। ई मरगोच। वा, वा, वा। पण, हा, संतेमा, हा, वा। साधू संतेमा, वा, वा। जे वैशंपायन ऋषी छ, हा, ओर अंड्रियर माई, हा, ओर देखावेर माई, हा, मर्दा छोडन जातो आयेनी। वा, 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 वा। कार्य करतो आयेनी, कार्य करतो आयेनी। ओ दनेरो भोजन कोई खायनी, ओ दनेरो भोजन कोई खायनी। जना कृष्ण भगवान, हा, जरासंधेर बेटार नाम, जेर नाम सहदेव छ, हा, अन वन गादी बसारो छ, हा, अन गादी बसारेर बाद केलागो बेटा, हो, मनक्या अवगुणी कोनी रेणू, हा, मनक्या सद्गुणी रेणू, वा, वा। मनक्या सेम भरान ओळणू, ओळणू। कोनी का? हा। आचो भला समजणू, हा। तू केलागो हाई राज दरबार समाळ, हा, अन कोंड मेले जको राजा। हा वा। कोंड मेले जको? 22,000 राजे। आणि येंदून मुक्त कर केलागो, मन जायेर छ, मन जायेर। राजान छोडे। हा। पछ राजा जेर जेर घरेन जाणो। हा, हो नी। चले जाणो नी। राजा जेर जेर घरेन चले। जेले माईती छुटगे। हा वा। घरेन जाणो। जाणो नी। हा। वा। काय गो? संताची विभूती जगाचा कल्याण केलागो। संते आवडा प्रेम, हा, हा। संते आवडी माया, हा वा। संते आवडा ध्यास, हा, हा। संते आवडा उपदेश, हा वा। दुसऱ्यान केनी करतोय। दयाळू र तर संत। दयाळू र। हा। करतानी से लोक उठे, हा, आणि कृष्ण भगवाने सोबत, हा, हाव नी। हस्तिनापुर आरे, हस्तिनापुर आरे। हाय रचना तोने रच। यज्ञ करेर छ। हा वा। जेर सारू पाची भाईन बलारो छ। हा वा। कृष्ण भगवान। हा। अन केरोच बाबो। हाव। अब तम चारी भाई जो कोणी। हा। चार दिशान जाओ, चार दिशान। जाए। जाओ भाई रे, चारी दिशान मांगन लाओ कोई रा। चार भाई रे, चारी दिशान मांगन लाओ। जाओ भाई रे। जाओ, जाओ रे, चारी। मार भाई रे। पूर्वेन जाणू रे एका भाई, चारी दिने गवाई। वा, वा, वा। केरो काई रे? जना पूर्वेन कुण जाणू? हा। पूर्वेन कुण जाणू? कुण जाणू? हा। हा? पश्चिमेन कुण जाणू? हा। हा? हा। दक्षिणेन कुण जाणू? हा। आणि उत्तरेन कुण जाणू? हा। पूर्वेन भीम, भीम। पश्चिमेन, हा, अर्जुन, हा, दक्षिणेन नकुल, हा, आणि उत्तरेन हा, सहदेव। सहदेव। हा। असे चार भाई जाव क लागो। हा। हा? हा। चारी भाई जाव। हा। धन, हा, दौलत, वा, वा। जे सामुग्री छ, हा, आणि राजसूय यज्ञ सारू मांगन झोळीम लेन आव, झोळीम लेन। आहे। हा? हा। आणि पच यज्ञ करा, पच यज्ञ करे। ए भाई चार दिशान गेच। हा। आणि वोज दन कृष्ण भगवान, हा बा, धर्मेन के लागो, ये भाई जान आव जेतुळी। हा। म के लागो द्वारकान जान आव छु, द्वारकान। जाहीर। जना, ई मायरो केन मन मेलगेच क लागो। वा, वा, वा। हा? हा, वा। हा? हा। बेटी लाडली झुरा जाए, याडी तारे आंगणे। बेटी लाडली झुरा जाए, लाडली झुरा जाए, याडी तारे आंगणे। बेटी लाडली झुरा जाए। बेटी लाडली झुरा जाए। याडी तारे आंगणे। हा, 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 हा। लाडली झुरा जाए। 1 साल वेगे रे। मारी रे याडीन, ए घरदार छोडताणी चलेगी छोडन मना, चलेगी छोडन मन हार दयावाचा। बेटी लाडली झुरा जाए। बेटी लाडली झुरा जाए। मारी याडी रेती तो बंगडी पेराती मन, साडलो दराती मन, घागरो दराती। अशा ढाली वेगी। हो, हो, हो। वो सात भेने आमेलीच विला। वा, वा, वा। सात भेने। हा। पुरे गणगोत दखारेच। हावा। पण जेन जिवाळा काच। हावा। हा? जे याडी वासवायचा बापू। जे याडीच। हावा। अरे जे नऊ नाडीरो दूध परा मेलीच। हावा। नाडी नाडीन तेल लगा मेलीच। हावा। माते परेन हात फेरताळी। वा, वा। प्रेमेरो पाजर छ। छ, छ। आणि याडी ती। हा। आज सुनो लागरोच केताळी। हा। ये भेने मने विचार करीच, मने विचार। करे। खरं? हा। ओ याडीर हरदे सारू, हा, सात भेने, हा, आणि दी बेटा। हा। मात्र वो विचारेम पडेच, विचारे माझ। वेळेरे अनुसार, हा, सुंदर असो कार्यक्रम हो। वा, वा, वा। कार्यक्रमेमा, हा, विचारेर घेवाण देवाण रच। रच। किती कम ज्यादा वेगो ये। हा। बोला।